दीदिया के देवारा चढ़ौले बाटे नजरी, दीदिया के देवारा चढ़ौले बाटे नजरी। लिखे चिजुइया चिखल चाहे जबरी, लिखे चिजुइया चिखल चाहे जबरी, लिखे चिजुइया। हेलो, ठीक। हाँ रागिनी विश्वकर्मा जी से बात होता? हाँ। सबसे पहले रागिनी जी बधाई देहल चाहब, हम किशन कुमार पत्रकार बात कर रहल बानी। दिल से धन्यवाद बा। रुआ के बधाई देहल चाहब। हनी सिंह जौन बड़का सुपरस्टार बानी वहाँ के संगे और गीत आइल बाटे आ बड़ा चर्चा में बा टी सीरीज पर। बहुत बहुत बधाई बा। तो दिल से धन्यवाद बा रउआ के। रागिनी जी एगो गरीब परिवार के लड़की, एगो साधारण लड़की आज इतना बड़ सुपरस्टार के संगे काम करत ताड़ी, कैसन लागत अटे? बहुत अच्छा लागत बा। कहियो सोचले रहनी कि इतना बड़ सुपरस्टार के संगे इतना बड़का चैनल टी सीरीज पर हमार गाना रिलीज हुई? हम कबो ना सोचले रहनी, यहाँ की भोजपुरी में कबो सोचले ही ना रहनी केहू के साथे गाए खातिर। वो तो बहुत बड़ी बात बा। अच्छा, अभी लोग जानल चाही कि मतलब कितना दिन पहले जानकारी भइल रुआ? अभी तो एक दिन पहले ही राउर गाना रिलीज भइल बाटे। कब रुआ पता चलल कि हनी सिंह के साथे गाना गावे के बा? नहीं पता तो ना भइल रहा। 2 महीना हो गया गाना गौले रहनी है। तो टाइम ना पता रहला कि। अच्छा, जब गाना गौनी तो पता ना रहे कि हनी सिंह के साथे आ जाई? हाँ, ई ना पता रहे? ई ना पता रहे। कहीं ना कहीं सरप्राइज हो गल रुआ खातिर? हमरे खातिर हो गई। अच्छा, केकरा के श्रेय देल चाहब, केकर केकर सहयोग बाटे? इमन सबसे पहले हमारे अनुराग एंटरटेनमेंट के जो मालिक बने जी, अगर तो वो हमके तरकुलहा से ना उठैतन तो आज हम आपसे बातों ना कर पाती और नहीं भोजपुरी लाइन जान पाती कि का होला का ना होला। उसके बाद वहाँ से हमारी जर्नी चालू भइल। बहुत सारा गाना हमारा एगो कर आइल है, चोरी हो गई है। उसके बाद से कंटिन्यू गौते गई है, पब्लिक ऐसे प्यार आशीर्वाद मिलत गई है। उसके बाद बम्बई से कॉल आइल है, विनोद वर्मा जी कॉल करनी है। तो वहाँ के कहनी है कि रागिनी जी आपको गाना गाना है बॉलीवुड के लिए। तो कंफर्म ना बतौले रहनी वहाँ के कि आपके इन्हीं के साथ गाए बा। अच्छा, तो ये कॉल आई रहा तो हम कहनी ये आदमी ऐसे आमने समय बोल के ना गवाते तो एगो कॉल पे कैसे विश्वास हुई। बाकी कॉल के तरह लागल हुई कि हो सकेला इहो ऐसा कॉल होके। हाँ, उसके बाद वहाँ के 10-15 दिन के बाद आई है बनारस। 4-5 दिन रिहर्सल भइल है, वहाँ के प्यार से रिहर्सल करौनी है, गाना सिखौनी है। उसके बाद ले जाके स्टूडियो में गवनी है। उसके बाद ले जाए बाद में अभी भी यकीन ना होत रहा कि कब आई कब ना आई, कब आई कब ना आई। मुझे बहुत बड़ी बात है ना ये कुल चीज में। जी जी। तो तब हम सपना में सोचले ना रहनी है कि हमारे भोजपुरी में हमारे बहुत कुछ सपना रहा कि हम वो हीरो के साथ गाई, वो सिंगर के साथ गाई, बल्कि हमारा सपना सपने रह गई। और अचानक भी हमारा सपना तरकुलई माई के दुआ से हो गई। लेकिन आज इतना बड़ सुपरस्टार के संगे और गाना आइल बा रागिनी जी, जेकरा आगे सारा स्टार फेल बाड़े। हनी सिंह एगो बहुत बड़ा ब्रांड हुवन, नाम हुवन, उनके साथे और गीत आइल बाटे। पूरा पूर्वांचल ना ही पूरा देश में चर्चा हो रहल बाटे। एक के दिन में 1 नंबर पर ट्रेंड भी करत बाटे। हमार खुश नसीबी बा कि वहाँ के साथे हमके मौका मिले लगा के। आप बकायदा टी सीरीज क्रेडिट भी दिले बा राउर डिस्क्रिप्शन में गाना के। तमाम लोग बधाई देताटे। चलते चलते वो एगो लाइन तनी पब्लिक खातिर हो जाओ, जे भी राउर बातचीत सुनता। दीदिया के देवारा चढ़ौले बाटे नजरी, दीदिया के देवारा चढ़ौले बाटे नजरी। के चिजुइया चिखल चाहे जबरी, के चिजुइया चिखल चाहे जबरी, के चिजुइया। चलिए, बहुत बहुत धन्यवाद बातचीत करे खातिर रागिनी जी।
ऐसे ही अपन प्यार आशीर्वाद बनाए रखी। चलिए, बहुत बहुत शुक्रिया, धन्यवाद। धन्यवाद।